دا وای سړی دی بې قبره سړی دی زمونږ په میسج باندې روان دی او بابک صاحب د خدای وبخښي دیوبند پیژني تاسې پیژنئ لکه ځان हाजी गुलाम अब्दुल से और हाजी अकील शाह से तमाम दस्तगाम और आतंक भाई खुशामदीद भाइयों मेहरबानी की गौर मेहरबानी की टोल वर्गरी और जय इमरान पर के मुकाबले इमरान कपड़ों मशरम दे और द पेखावर मशरम और दे मुकाबला दो दस कस सरे कि आगे देसी में सरा इस कलेक्शन में ना जबे पावाला बने ना पर नस्ल पावाला बने ना तो सियासत पावाला भाई साहब आगे खानदान ना चलत लरी कि सियासत के पूरा कुर्बानी वर्की कि सोच हमने पूरे दासी वक्तम रागने दा कि सनोर वाला रोना पर जेल थी द्वे शहीदान शहीदी खानदान थी वो मैदान नए तकते लगे आकर चे कोई चे माँ द्वेष काला शक्ल करेगा द्वेष काला जो तो जेल में करेगा पर द्वेष कालों की रोजम चाहता जेल में रखो नन अभी हुकूमत लस काला पे खबर की उस पदे सूबा की उस इस पे तक आला बरकुम पार्टियां ने हुकूमत की पार्टी दी अभी 90 अरब कर्जा रस्तिया दी सूबेला पारा बियो लस काला के तकरीबन 800 अरब कर्जा रस्तिया और नन खबर राहु कि सरकारी मुलाजिमीन लपारा तनख्वाह पैसे निश्चित दाता सोचो खबर के सच वाकयात धमाके में
خلق مړه شو شهیدان شو دا د میاوالي چرچ تاسو چېرته وکتل دې چا دواړه راغلل چېرته غمخانې کې دې شرکت وکړو او بل طرف ته ستاسو د صوبې لپاره دې څه وکړو د لس کاله تاسو مخکې نن د دا ګړم چې حاجي صاحب ګټه د ټولو پښتنو ګټه ده دا خبره ډاګه څرګنده کوو او زه دا یقین لرم چې حاجي صاحب ګټه د شیرپاو خان ګټه ده د فضل رحمان خان ګټه نه ده د نواز شریف ګټه نه ده ایمل ګټه نه ده او ټول د پښتنو ګټه ده زه دا خواست کوم چې نن څنګه وځي پکار دا ده چې الیکشن په رزم داسې بار وځي و ټول پارټیان ونشي یو ځای شي ووټ ورکړي او دې بازار نه بل وطن نه پته نشته چېرته راغلي ده نو داسې شکل